नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत करूं। दोस्तों, इण चैनल माथे आप हर रोज एक हूँ बढ़ चढ़ नई नई बातों, कहानियों आप सुणो। तो कई कहानियों ऐतिहासिक भी है, कई ज्ञानवर्धक, मनोरंजन वास्ते भी आपने सुणावां, कई ठगों री कहानियों भी सुणावां। तो आज री कहानी है, वा बहुत ही अच्छी कहानी है। राजा आप एक आपरे नगरी में शर्त राखी, तो आप इण बात ने प्रेम रे हाथे श्रवण करजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, राजा री नगरी रे मो अरे। एक बार एक हूर हळ गयो। ओहो। कोई जंगली हूर हो। हाँ, हाँ। वो राजा री नगरी रे मो आवण हुरू वे गयो। ओहो। तो हूर कऊं कीनो? अरे। सबऊं पहला तो मिनकों रा खेत खराब करना हुरू किया। ओहो। जिण खेत रे मो रात रा पड़े, उण खेत में आपरे मन वे नी, जितो बिगाड़ कर छोड़ दे। ओहो। एन खेत रे मो तो बिगाड़ करतो ही हो, करतो करतो ही उण हूर पशुओं ने मारना हुरू कर दिया। ओहो। कदे भैंयों पकड़ ले, कदे गूदा पकड़ ले, कदे लरड़ा पकड़ ले, कदे गधा पकड़ ले, यानी भांति भांति रा पशु हा, पालतू पशु हा। अरे। जको ने पकड़ पकड़ वो हूर मारण ढूक गयो। अरे। हूर बहुत बड़ो बलवान हो। ओहो। वो पशुओं री खाल उधेड़ देतो, इतो खतरनाक वो हूर हो। तो राजा आपरे सैनिकों ने उण हूर ने मारने वास्ते भेजिया। अरे। लेकिन हूर उण राजा रे सैनिकों रे कदी पकड़ में आयो नी। ओहो। राजा खुद प्रयास कर लियो, हाँ। पर राजा रे पकड़ में वो हूर कदी आयो ही नी। अरे। अब राजा मन में विचार देखियो, हूर बहुत बड़ो है बलवान, पकड़ में आवे नी। एन सैनिकों, सेना ही जकी जोर लगा लियो, मैं जोर लगा लियो। यूं तो हूर पकड़ में आवे नी, जे हूर अगर पकड़ में नी आवे, तो आए दिन ओ पशुओं ने मारे, जिण दिन पशुओं ने मारते मारते ओ अणो जीव उबियो नी, अरे। उण दिन ओ मिनख मारना हुरू कर दे। ओहो। एन मिनख मारना हुरू किया, उण दिन पछे कोई बात रो होंदो लागे। लागे। अरे। पछे वो मिनख खावण ढूको हूर जणो, पशुओं ने तो हमें आज मारे एन काले वो मिनख मारना हुरू किया जणो आपणे राज दरबार तक पूग जाई। अरे। वो छोड़े कने कोनी, हूतोड़न ले जाई। ना। अब कीकर भी कर जल्द हूँ जल्द इण समस्या रो समाधान करणो चाहिए। अरे। तो समाधान में राजा लाग तो गया, पण राजा दिन और रात होस करे। एक दिन राजा रे मन रे में युक्ति हूजी। अरे। राजा देखियो अपने एक राजकुमारी है। हाँ। राजकुमारी है, एक न एक दिन तो राजकुमारी ने परणान घरे तो मेलणी है। अरे। जे किनो जीवन लगावणे हूँ, हाँ। अगर कोई नगरी रो प्राण बचतो वे या लोगों रो भलो होतो वे नी, ओहो। तो वो अपनो जीवन समर्पित कर देणो। अरे। अब राजा एड़ी युक्ति बणाई और नगरी रे मो ढिंढोरो पिटवा दियो। ओहो। के भाई, जको भी मानव उण हूर ने मार एन उणो है जको मृत शरीर अठे लेन आवे, जिणे हाथे मारी राजकुमारी रो मैं ब्याव कर देऊं। अरे। बस, उणने तो खाली हूर ने मार एन अठे लेन आवणो। जे उणो नी लाईजे तो कईं कोनी, हमासार मेल दे और मारा सैनिक और जार मतेर लेन आई रहा। अब राजा रा ए समाचार पूरी नगरी रे मो फैल गया। नगरी रे लोगों तो हार मानोड़ी ही के भाई राजा रा सैनिक, राजा खप गया तो आपे भला उण सूर रे कईं करो। पहली बात में तो वो सूर देठालो दे नी। और जे देठालो दे तो कोई एकाध दिन दे, नेड़ो जावे तो वो चीर दे, वो मिनख मार दे। इण वास्ते अपने न तो राजा री राजकुमारी हूँ ब्याव करणो और नी है जको सूर ने मारने रो काम करणो। अब ए हमासार दौड़ता, दौड़ता, दौड़ता एक गांव रे में कोई गरीब परिवार हो। अरे। उण गरीब परिवार कने हमासार पूग्या। हो। उण परिवार में दो हगा भाई रेवता और परिवार बहुत बड़ो गरीब हो। अरे। एन बे कहूँ भिक्षा मांग मांगन आपरे लावता न घर रो गुजारो हलावता। अरे। कमाई कीं ही कोनी, धंधो कईं हो कोनी, बीजो करे कहूँ। नगर में जावे, भिक्षा मांगे, 1 रुपयो, 2 रुपया, 5 रुपया कोई देवे और लान आपरे जको घर रो गुजारो चलावे। मोटोड़े भाई मन में विचार देख्यो रे, यूं ही तो जीवन गरीबी में है। ना। एन अगर कोई लोक कल्याण वास्ते जीवन समर्पित हो जावे नी, तो उणो जन्म लियोड़ो ही सार्थक है। जको मनख जन्म तो इण धरती रे माथे ले ले, पर वो कोई मिनख रो कदी भलो नी कर सके, कोई किणी है जको दुख दूर नी कर सके। एन तो पसे अण जीवन रे मो आ नी सार्थक नी, वो निरर्थक है। धरती रे माथे भार है उणो। अब कहे नी, यूं तो आप जाणो बस स्टैंड माथे जाओ, रेल प्लेटफार्म माथे जाओ, हाँ। मेळों में जाओ, बाजारों में जाओ, भीड़ पड़े। अरे। धरती माथे मिनख घणो, मिनखों तणो हुगाळ। हुगाळ। अरे जिण मिनखों में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। मिनख घणो ही है, पण जिणे मिनख रे मो मिनखपणो वे, उण मिनखों रो काळ है। अरे। वे मिनख कम ही मिले। हाँ। अब मोटोड़े लड़के देख्यो, आपे तो यूं करो, जाओ हूर ने मारण हरू। हाँ। के तो मार दे हूर ने अन के मर जाओ आपे। आपे मर गया तो नोम अमर हो जाई, हूर ने मार दियो तो घर मट जाई। नैनके विचार देख्यो, आपे ही हालो परा। हाँ। वैसे ही तो मरिए समान हो, मांगन खावे जणो कईं वे। वो कहे नी, मांगण मरण समान है। हाँ। मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। भीख। अरे मांगणे से मरणा भला, ये सतगुरु की सीख। तुलसी वो नर मर गया जो पर घर मांगण जाए। जाए। उणसे पहले वो मरा जो होतो ही नट जाए। जय हो। तुलसीदास जी महाराज के, वो नर जको मांगण ने जावे, वो बराबर मरण पसे मांगण ने आवे। पण आपणे कने होते ही आपे उणने हाथ रो उतर नी दे सको तो आपे उणूं पहला मरिया, आपे उणूं पहला गया। अब नैनके भाई विचार देख्यो, आपणी जीन कईं करणो, के तो आपे जको वीर गति हूँ प्राप्त हो जाओ, नाम हो जाई अमर। एन का पसे उण हूर ने मार देवो जको राजा मंडा देई घर। जय हो। के हो जाओ अमर न के मंड जाई घर। दोनों में एक बात हो जाई। अरे। अब दोनों भाई भेळा भेळा उठूं रवाना होया। हाँ। सीधा राजा रे दरबार में गया। अरे। राजा रे दरबार में जान राजा हूँ प्रणाम कीना के राजन, म्हे दोनों भाई हों जको हूर ने मारो। अब राजा रे कहूँ शर्त लागूड़ी कि भाई जको हूर ने मारी नी, अरे। उणने हाथे राजकुमारी रो ब्याव करणो। अब दो ही भाई भेळा भेळा जावे ने हूर ने मारे ने कह दे, म्हे दोयों ही हूर ने मारन आया तो ब्याव किणने हाथे करणो दियो। बहुत बड़ो असमंजस में पड़ गया राजा। हाँ। राजा कहे, यूं है भाई, म्हारे हूर ने तो मारणो है, पण उणने हाथे हाथे कोई केवल धन नी देणो, उणने हाथे जको एक शर्त राखोड़ी है। अरे। वा शर्त है राजकुमारी रे हाथे ब्याव, शादी। तो थे यूं करो, दो ही भाई अलग अलग दिशा में जाओ। अरे। एक जाओ उत्तर ने और दूसरो जाओ पूर्व में। दो यूं सेठी सेठी जाओ। जको लड़को, जको आदमी हूर ने खत्म कर एन रावळे तक पहला हमासार लेन आई, अरे। उणने हाथे मैं राजकुमारी रो राजी राजी ब्याव कर दूं। और राजकुमारी रो ब्याव करूं नी, तो वो म्हारो उत्तराधिकारी भी बण जाई। आए दिन रे मो, गणिया दिन रे मो। अरे। ओ आ भाई, यूं करन राजा दोनों ने, एक ने तो उत्तर में भेज दियो और बीजोड़े ने पूर्व रे मो भेज दियो। दो ही भाई आपरे हाथ रे मो भाला आला लेन रवाने हो गया। अरे। बेवतो, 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 अब हूर में कठे लादे। ना। नैनके भाई रे हूर रा दर्शन वे गया। भालो कने हो परो। एन वो हूर बराबर भाले रे आगे आयो, नैनके भाई रे माथे हमलो कियो। पर उणने तो पको ध्यान हो, एक बात होई, के तो मरो न के मारो। आपे मरो तो नाम अमर हो जाई। अरे। एन अगर हूर ने मारो तो घर मट जाई। हाँ। देखो देखो लड़ो, अण हूर हूँ भाई तो बीजोड़ो कने है नी। वो छोटकियो भाई और हूर लड़ते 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 उणने वो भालो हाथ रे मों पड़्यो, अन हूर रे काळजे रे मों करून पार कर दियो। ओहो। शरीर तो थोड़ो हेंटो हो। हाँ। अन एक दो जणा हेलो करन हूर ने जको खोंस्यो उठूं। ओहो। खोंस परो राजा रे दरबार में लेन रवाने वे गया। अरे। मोटोड़ो भाई उठे कई है कोई महफल रे मों लाग गया। उठे मिनख महफल करता, दारू वारू पीन काळजो बणावता के हमें डर को लागे। हूर हूँ हेंग डरता। अरे। कोनी डाकी होमे आय गयो तो खा जाई, डाकी साळो है। अरे। मोटोड़ो भाई तो उठे महफलों में लागोड़ो अन छोटके भाई ने हूर घुसावड़ो तोणते तीन चार आदमी बड़े भेळा आवते देख्यो। मन रे मों विचार देख्यो। ओ हो हो। हूर तो आपणे छोटके भाई मार दियो। अरे। पण हमें कई वे। इयों करो, इणे वास्ते लो एक महफल री बोतल। ओ। इणे ही कराऊं महफल। अरे। महफल का देने कालो करन पसे जको ओ हूर ओपे लेन जाओ, हमासर ले जाओ, पहला ओपे, अन ब्याह होणो चाहिजे। अपणे हाथे ओ काम करणो। हाँ। मोटोड़े भाई तो आ तेवड़ ली बात। अन उणे जको नैनके भाई ने हेलो कियो, हेलो करन जको महफल कराई, अन उणे नशे रे मों धूत कर दियो। ओ। नैनके ने नशे रे मों धूत परो कर, उणे बाद रे मों कई कीनो। एक हाथ पकड़ लियो, दो तीन जणा ने हेलो कियो कि भई हूर पकड़ो थे। हूर पकड़न बे लेन रवाने हो गया। बेवतो, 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 जिणे हाथ रे मों हूर पकड़ो, दो तीन आदमियों ने एक पे बणा दिया। अरे। न आपणे नैनके भाई ने लेन गयो कठे नदी रे किनारे। ओहो। किनारे परो ले जा नदी रे मों धक्को दे दियो। ओहो। नशे हूँ धूत होड़ो। अरे। हालण री आसंग है कोनी, पग ठिकाणे मड़ता कोनी। ना। नदी रे मों धक्को देती दे, नदी रे मों हेठो। अरे। नदी रे मों पड़्यो न उणे तिरणो तो आतो कोनी। हाँ। वो तो डूब खत्म हो गयो। अरे। अब मोटोड़े भाई आवाज लगाई रे, मारो भाई नदी में पड़ गयो, भाई नदी में पड़ गयो। बे हूर रे कने तीन चार जणा रुखाळा बैठा, दौड़न आया। अन छोटके भाई लाश बारे काढ़ी। ओहो। बारे काढ़ उणे नदी रे पाड़े उणे बार दियो। अरे। दफना दियो। अब नदी रे पाड़े दफनान वे जको लेन गया। दरबार रे धके बो हूर ने परो मेल अन कह्यो थे तो जाओ परा में। वे आदमी तो गया परा न वो मोटोड़ो भाई सीधो राजा रे दरबार में गयो। अरे। राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, राजन, आज मैं हूर ने मार दियो। राजा कह्यो, कई बात करे, कोई हूर है, कोई यूं कोई हंसा खेल थोड़ो ही है। ना। हाँ, मने ठा है हूर है, पण मैं उणे आज हूर ने मार दियो। मार दियो। हाँ। राजा मन में विचार दियो कि हूर ने मार दियो, जो नो। राजा दौड़ता दौड़ता बारे आया। हूर रे तो ए मोटा मोटा हाथी आले दावा दबे दोंत वे नी, हींग टाइप। जो उण हूर रे दो है जको दोंत बारे आवड़ा। हाँ। हींग जड़ा। अन हूर ने मारियोड़ो पड़्यो। अरे। राजा कह्यो, रे वाह रे वाह, धन्यवाद। आज तो वाकई में थे नगरी रो दुख काट दियो। पण मारा वसन है, जको भी हूर ने मारे उणे हाथे मारे राजकुमारी रो मैं ब्याव कर दूं। बिल्कुल, मैं ब्याव करने तैयार हूँ और राजकुमारी रो ब्याव मैं आपरे हाथे कर दूँ। आज का रुको, एक दिन रोक, दूजो दिन ब्याव री धूमधाम तैयारियों करी। अन राजा आपरी राजकुमारी रो ब्याव उणे जको मोटोड़े भाई रे हाथे करवा दियो। अरे। वा भाई बात आईगी, पार पड़ी, मोटोड़ो भाई उण दरबार रे मों ई रेवे। उणी नगरी रे मों एक कोई ग्वाळो हो। अरे। ग्वाळो हो जको लरड़िया न गोना न चारतो चारतो आगे आगे जावे। उठे को नदी रे किनारे मसोणा न मसोणा रे मों एक हाडकी पड़ी देखी। उण ग्वाळे देख्यो हाडकी ठीक पड़ी है, हाडकी रो आप कई बणाओ। कोई हाडकी रो यूं बंसी अंसी बणाओ अन पछे जो बजाओ। लकड़ी ठीक पड़ी है, हाडकी लकड़ी एक जड़ी दी है, यूं मोटी मोटी। ना। उण ग्वाळे बा हाडकी उठाई, उण समय मों हाडकी उठावती, हाडकी तो गीत गावण ढूकी, बोलण ढूकी। हाडकी बा गीत गावती गावती सब कह दियो। अरे। कह्यो, मारी हत्या हुई, मैं कोई मरियो नहीं हूँ, हूर ने मैं ही मारियो। अरे। मारी हत्या हुई, मने मारे भाई है जको नदी में नोक्यो, पछे बाहर काढ़ दफना दियो। आ बात पूरी राग स्वरूप गान बो जको हड्डी बात करे। और उण ग्वाळे मन में विचार देख्यो, रो कई बात रो रहस्य है। ना। हड्डी के एक मने मार दियो अन पछे जको राजा री राजकुमारी हाथे मोटोड़े भाई ब्याव कीनो। आ बात अपने तक सीमित नी राखणी, आ हड्डी ली जान राजा रे दरबार में देतो। धरी। वो ग्वाळो उठूं रवानो होयो, वा हाड़ी ले एन जान राजा रे दरबार रे मों दे दी। धरी। राजा कहे, हाड़ी में कईं है? बंसी बणाओ। राजा आपरे कई है जको कारीगरों ने हुकम दियो, जको बंसी बणान तैयार कर दी। एन बा बंसी अपने आप ही बाजे, सब कह दे, मैं ही आपरे जैड़ो इंसान हो, मैं भी आपरे जैड़ो इंसान हो। अरे। और मैं भी है जो आपरे जीवन धरती रे माथे रेवतो हो, पर करम फोरा हा। अरे। करम फोरा हा, किस्मत मोळा हा। हाँ। घर में गरीबी ही और बाकी तो है जको दुख तो घणो ही हो, दुख में तो कोई फर्क है कोनी। अरे। घर में गरीबी ही, हाल मोळा हा। भाई तो गया तो हूर मारने, आवता पाळा हा। अरे। भाई धको दे दियो और नदियां रा खाळा हा, उण नदी रे मों म्हारी मौत वेगी और पसे जको म्हारे भाई ले नदी रे पाड़े ही दफना दियो। ओहो। पर खैर कोई बात नहीं, आपरी राजकुमारी रा जिणे हाथे किस्मत लिख्या हा, अरे। उणे हाथे आपरी राजकुमारी रा ब्याव होई गया और वे तो पति पत्नी आराम हूँ रेवे, लेकिन म्हारी ये हाडक्यों ही है, अगर कोई मने पिंडदान कर देवे तो म्हारो भी भलो हो जावे, म्हारी भी मोक्ष हो जावे। अरे। राजा आपरी राजकुमारी तो उण लड़के रे मोटोड़े भाई रे हाथे परणा दी, पण उणने बुलायो। कह्यो, अरे भाई, थारे भाई री हत्या हुई, उणने हूर नी मारियो। उठे कहूँ राजा ने हमासार पुगा दियो, म्हारे छोटके भाई ने हूर पहला ही खत्म कर दियो। उण भाई री हत्या हुई नी भाई, थारे हाथ हुई। बोल, मंजूर करे कि नी करे? एन इतनी बात करी, मोटोड़े भाई कह्यो, मने मंजूर है। उण देख्यो कणी देख्यो हुई, राजा देख लिया हुई, जद बात करे। हत्या हुई, गलत हुई। देखो भाई, भाई री हत्या करी है, भाई ने मारियो है, तो बात तो मोळी है। अरे। इण वास्ते मैं अठे कदाचित थने माफ भी कर देवां, मैं कदाचित थने माफ भी कर देवां। अरे। पण ईश्वर थने माफ कोनी करे। ना, हाँ। मैं कदाचित थने माफ कर देवां, पण ईश्वर थने माफ नी करे। अरे। अठे तो मैं दावजो ही करन सलाह लेवां, पण उठे इयो कारज नी सरे। ना वे। आपे करो अठे सोने सोने और लिखीजे है ऊपरले पोने। भगवान उण पोनों रे में पूरो हिसाब किताब लेखो जोखो हैंग राखे। भगवान ऊपर बैठा इण जिंदगी रो हिसाब किताब लेखो जोखो हैंग राखे है। और जका भी करम फोरा करे, करम मोळा करे, दुनिया ने दुख देवे, उणे वास्ते कीड़ों री कुंडी एक नेरी राखे। बोने मोय नोख एन बोने जो बहुत बड़ी यातना दे। खैर, मैं तो म्हारी बेटी रो ब्याव कीनो है और मने उण समय में इण बात रो पतो कोनी और अब म्हारे कने कोई सबूत तो है नहीं। फिर भी आप गलत कियो है तो भगवान आपने सजा देई, पण आपरो भाई है, आपरो भाई रो आप पिंडदान कर दीजो। राजा रे आगे उण मोटोड़े भाई आपरी गलती री है जको माफी मांगी है, आपरे भाई रो पिंडदान कीनो है। एन उण दिन बाद रे मो वो मोटोड़ो भाई आपरी है जको जिंदगी कदी सुख हूँ वो जी नी सक्यो। अरे। क्योंकि एक इण मनुष्य जन्म रे माथे कोई प्रकार रो कलंक लाग जावे नी, उणे बाद रे मो कई मिनख रे मो अकल वे, मिनख कोई हमजू वे, तो जिंदगी भर उणे नींद नी आवे। अरे। जिंदगी भर उणे चैन नी होवे। वो जिंदगी भर दुख देखतो ही रही। अरे। तो राजा तो अठीने बूढ़ा वे गया, आपरो राजपाट उणे जको गरीब आदमी ने सौंप दियो। क्योंकि जिणे बेटी परणाई, बेटी देन बेटो लियो और उणे जको उण नगरी राजा घोषित कर दिया। छोटा मोटी प्रांत हा, छोटो मोटी जको राज हो, वो राज है जको उण आपरे जको पावणे दे दियो। अब वो गरीब आदमी राजपाट चलावे, लेकिन अड़ने तो उणी अवस्था बड़ी ने उणे मन रे मो बहुत बड़ो खेद होयो। क्योंकि भाई ने मारण वाला मुंडा केड़ा वे, भाई ने मारण वाला मुंडा केड़ा वे, काला वे। भाई ने मरावणी रा मुंडा काला होया करे। अने उणे ठा हो, मैं तो कालो मुंडो पहला ही कर दियो। अबे जको भगवान हूँ प्रार्थना करूँ, नी तो जीवता जीव कोढ़िया हो जाओ, एन मरिया पसे नरक में जाओ। इने कोई रोकणियो नी है। तो उण मोटोड़े भाई कई दिन तो राजपाट चलायो, एन उणे बाद रे मो आप भगवान री माला फेरणी शुरू करी। भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु, जितो भी मैं जको पाप कियो है, मैं जको आपरी माला फेरूं, आप है जको म्हारो पाप निवार दीजो। हे प्रभु, मैं है जको आपरे शरणे आयो हूँ। आज रे बाद रे मों मैं एड़ो धंधो नी करूँ, म्हारे हाथों गलत काम वे गयो, अन अब है जको मने माफ कर दो। देखो, आदमी आपरो दुख किणी दूजे ने बतावे। अरे। आदमी आपरो दुख किणी बीजे ने बतावे, तो बीजे ने दुख बतावणे हूँ थोड़ो भार हलको हो जावे। और जिण आदमी ने आपरी गलती रो एहसास हो जावे, हाँ। जिण आदमी ने आपरी गलती रो एहसास हो जावे, अरे। तो वही आदमी दुनिया रे मों आगे बढ़े और मनवांछित फल वो सदा ही पावे। अरे। तो दोस्तों, भगवान हूँ जिण जिण प्रीति लगाई है, उणरा बेड़ा पार हुआ है। जिण जिण भगवान हूँ प्रीति लगाई, उणरा बेड़ा पार हुआ है। और जिण है जको भगवान हूँ विमुख हाल्या है, हाँ। उणरा कदेई उद्धार ही नी हुआ है। ना हो। तो दोस्तों, एड़ी ज बातों हुणण सारू आप है जको इण चैनल रे माथे जुड़ियोड़ा रहिजो और सदैव आप आपरो प्यार एड़ो ही बणायो राखजो और भगवान आप सबने सुख रा दिन देवे। एन चैनल ने तो आप सब्सक्राइब कर ही लियो है, तो मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।